भारतीय जनता पार्टी के प्रदेश सह प्रभारी नितिन नबीन ह लोकसभा चुनाव के संबंध में आज राजनांदगांव में कार्यकर्ता मन के बैठक लीन। ए मौका म नितिन नबीन के कहना रहिस हे कि केंद्र सरकार के 10 साल के उपलब्धि के बारे में गांव स्तर में जाके कार्यकर्ता मन ला मतदाता मन के बीच में जानकारी साझा करना चाही। संगे संग राज्य सरकार के 3 महीना के कामकाज के बारे में भी लोगन मन ला विस्तार से बताना चाहिए। एखर बाद ही मतदाता मन भारतीय जनता पार्टी के कामकाज अउ ओखर विश्वसनीयता के प्रति जुड़ पाही। संगे संग मोदी के गारंटी के नाम में जतका 3 महीने में वादा राज्य सरकार डहार ले पूरा करे गे हे, ओखरो जानकारी मतदाता मन ला दे के जरूरत हे। 5 साल तक लोग सीएम हाउस से निकले नहीं, इतना प्यार था सीएम हाउस से, न कार्यकर्ता से मिले, न जनता से मिले, तो अब तो झेलना पड़ेगा। नांदगांव गए हैं, कार्यकर्ता पूछ रहे हैं, 5 साल से कहाँ थे? मुख्यमंत्री जी जो उस समय के थे, उनके पास कोई जवाब नहीं है, क्योंकि वो तो लगे हुए थे उस समय दूसरे खेल में। तो अब जो जनता के साथ जब जाएंगे, मैंने तो पहले भी कहा था कि न वो कार्यकर्ता के पास जाने के लायक बचे हैं, न जनता के पास जाने के लायक बचे हैं। पिछले बार जब मैं आया तो मैंने यही सवाल का जवाब दिया था। और आज आप देखिए कि नांदगांव में कार्यकर्ताओं ने क्या सवाल उठाया है। तो मेरे को तो लगता है कि आज पूरी तरह से भूपेश और उनके तथाकथित कांग्रेस के जो लोग हैं, आज खुद के कटघरे में खड़े हैं। उनकर कहना रहिस हे कि कार्यकर्ता मन के ताकत से ही भारतीय जनता पार्टी ह विधानसभा चुनाव में अच्छा जीत हासिल करे रहिस हे। अब कार्यकर्ता मन के ताकत से ही लोकसभा चुनाव में प्रदेश के 11 में 11 सीट ला जीत के केंद्र में फिर से मोदी जी के नेतृत्व में सरकार बनाए के संकल्प पूरा करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।